अस्सलाम वालेकुम नाज़रीन, सौरभ बकरज़ आपसे मुखातिब है। दो तीन अहम तरीन खबरें हैं। एक खबर तो ये भी है कि इमरान खान साहब और जज साहब आज आमने सामने आए। फाजिल जज और खान अडयाला जेल के अंदर, और वहां पर इमरान खान साहब ने कुछ बड़ी सख्त बातें जज साहब से की हैं। उस पर जज साहब खासे खासे गुस्सा हुए, और ये भी खबरें आ रही हैं कि एक टाइम ऐसा आया कि इमरान खान और जज साहब के मुकालमे के दौरान जज साहब उठकर जाने लगे कि उन्हें दोबारा से बिठाया गया। खान शदीद पारा हाई था, गुस्से में था, तलखी में बातें की, खुलकर बातें की हैं जज साहब से। वो क्या है वो आपके सामने रख देते हैं। और फिर जनरल बाजवा साहब फंस गए हैं, वो भी आपको बताते हैं। और जैनब अब्बास के साथ भारत के अंदर क्या किया गया है वो भी आपको बताते हैं। लेकिन उससे पहले मियां नवाज शरीफ साहब के रावलपिंडी में मरी रोड के ऊपर बाकायदे से बैनर्स लगाए गए हैं, पोस्टर्स लगाए गए हैं कि मियां साहब 21 अक्टूबर को पाकिस्तान आ रहे, लिहाजा अवाम का ठाठे मारता हुआ समुंदर उनके इस्तकबाल के लिए जाए। लेकिन वहां पर जो बैनर्स लगाए गए हैं लार्जली तो लोगों ने उतार लिए हैं, बैनर्स वहां पर गायब हैं। लेकिन जो बैनर्स मौजूद हैं वहां पर मियां साहब के मुंह को काला किया गया है। उनके मुंह के ऊपर पक्की स्याही फेंकी गई है, मुंह काला है। और उनकी छाती के ऊपर क्रॉस तीर बने हुए, यानी क्रॉस बना हुआ है, कांटा लगा हुआ है, और उनका मुंह काला किया गया है। ये ठीक नहीं है, लेकिन बहरहाल अवाम का गुस्सा है, शदीद रद्द-ए-अमल है। हमने दुकानदारों से पूछा किसने किया है, तो उन्होंने कहा हमें कोई नहीं पता कि रात की तारीकी में किसी ने किया है या दिन की रोशनी में किया है। लेकिन वहां पर जो बैनर्स आवेजा हैं, उन वहां पर मियां साहब का मुंह बाकायदा से कालक से मला मला हुआ है, और उनकी छाती के ऊपर भी कांटे लगे हुए हैं। तो अवाम शदीद गुस्से में, शदीद रद्द-ए-अमल अवाम का मियां मोहम्मद नवाज शरीफ साहब के हवाले से मौजूद है, जो मुल्क से भाग गए थे, भगोड़े थे, जिन्होंने एक वोट को इज्जत दो का नारा लगाकर एक सिंपैथी बटोरी, अवाम उनके साथ खड़ी हुई, और फिर अचानक पता चला कि मियां साहब डील करके इस मुल्क से खिसक गए हैं। एक और खबर है फर्रुख हबीब साहब के हवाले से है। उन्हें भी गवादर से गिरफ्तार किया गया, उसके बाद वो गायब है, मंजर से गायब है। उनके हवाले से शाहीन सबाई साहब कुछ तशवीश जाहिर कर रहे हैं उनकी जिंदगी के हवाले से, और खुदा न खास्ता अल्लाह ताला रहम करे, अल्लाह ताला रहम करे। तस्दीक नहीं हो सकी, लेकिन बहरहाल कुछ सोर्सेज ये क्लेम कर रहे हैं, जिनमें शाहीन सबाई साहब इटसेल्फ शामिल है, कि फर्रुख हबीब साहब के साथ शायद कोई लाइन क्रॉस हुई है। अल्लाह ताला उन्हें जिंदगी दे, और अल्लाह करे कि वो अदालतों के हवाले हों और कानूनी तरीके से उनका ट्रायल आगे चल सके। अब जो खबर है वो खबर यह है कि जनाब आज इमरान खान का आज जो ट्रायल होना था, जो खुफिया ट्रायल जारी है अडयाला जेल के अंदर, आज जहां पर एक स्पेशल अदालत बनाएंगी, और स्पेशल अदालत के स्पेशल जज इमरान खान साहब का ट्रायल कर रहे हैं। और इंटरेस्टिंग बात यह है कि जो स्पेशल ट्रायल, जो जो खुफिया ट्रायल इमरान खान का हो रहा है, इस हवाले से इस्लामाबाद हाई कोर्ट के अंदर फैसला महफूज है, लेकिन फैसला अभी तक सुनाया नहीं गया। लिहाजा एक तरफ फैसला महफूज है, तहरीक इंसाफ ने उस खुफिया ट्रायल को चैलेंज कर रखा है, लेकिन उसके ऊपर फैसला नहीं आ रहा। दूसरी तरफ ट्रायल वहां पर जारी है, और दूसरा जो जज अबू अल हसनात जुल्करनैन साहब इस सारे मामले को सुन रहे हैं, उनके ऊपर भी तहरीक इंसाफ ने बाकायदा से दरखास्त दी हुई है कि जनाब ये जज साहब की अहलियत ही नहीं है कि केस को सुन सके, और वो फैसला भी महफूज है, और वो भी अभी तक सुनाया नहीं गया। लेकिन जज साहब जाते हैं अदालत में, खान साहब को लेकर आते हैं, बिठाया जाता है, और कोशिश कर रहे हैं कि ट्रायल जल्द से जल्द शुरू किया जा सके। एक तो इमरान खान साहब को जब लाया गया, दरमियान में जाली लगाई गई कमरे में, दूसरी तरफ जाली के दूसरी तरफ इमरान खान खड़े हुए अदालत में। खासा हब्स था, बड़ी बुरी हालत थी। इस पर इमरान खान ने खासा रोला डाला, गुस्सा किया। उन्होंने कहा जनाब ये क्या क्या मुआजरा क्या आपने बनाया हुआ है, ये माहौल क्या है, आप मेरे साथ किस तरह से ट्रीट कर रहे हैं? मैं कोई दहशतगर्द बदमाश थोड़ा ही हूं, मैं साबिक वज़ीर आज़म हूं, पाकिस्तान का एक पॉलिटिकल लीडर हूं। लिहाजा मुझे बताएं कि ये किस तरह का माहौल आपने यहां पर बनाया हुआ है। उसके बाद इमरान खान को उस जाली से निकालकर अदालत के अंदर लाया गया, और एक मौके पर जज साहब ने इमरान खान साहब से पूछा कि खान साहब क्या आपको मेरे ऊपर यकीन नहीं है? तो इस पर इमरान खान ने कहका लगाया, और कहका लगाकर कहा कि जज साहब आप तो दूर की बात है, मुझे पूरे सिस्टम के ऊपर यकीन नहीं है। और इसके ऊपर यह बात जज साहब को खासी नागवार गुजरी, यानी कि एक बंदा आपकी अदालत में बैठकर ये कहे कि जो मुंसिफ हैं, आप जो इंसाफ करने वाले, मुझे आप पर तो क्या पूरे सिस्टम पर यकीन नहीं है, मुझे अदालतों पर, इंसाफ के निजाम के ऊपर यकीन नहीं है, यानी आपके ऊपर तो हो ही नहीं सकता। तो इस पर जज साहब उठकर जाने लगे, उन्हें दोबारा से बिठाया गया। और इमरान खान इससे पहले माजी में कहते रहे कि उन्होंने बहुत यकीन किया है, और खासतौर पर वो जनरल बाजवा साहब के हवाले से कहते हैं कि हमारा जो एक पेज था, मैंने कभी भी जनरल बाजवा साहब के साथ धोखा नहीं किया, मैं कभी भी अपनी कमिटमेंट से पीछे नहीं हटा, बल्कि उन्होंने मुझे बैक स्टैब किया है, और उन्होंने मेरा जो यकीन था उसको ठेस पहुंचाई है। और इमरान खान बहुत सारा, यानी उनके वो अपनी खामियों में बताते हैं कि मेरी एक बड़ी खामी ये है कि मैं लोगों पर यकीन कर जाता हूं, मैं हालात पर, वाकयात पर, बातों पर, आर्गुमेंट्स पर यकीन कर जाता हूं, और इसकी वजह से नुकसान उठाता हूं। पूरे पाकिस्तान ने नुकसान उठाया इमरान खान साहब की इस यकीन करने वाली जो आदत है, इसकी वजह से। लेकिन अब इमरान खान साहब बाकायदा से खुलकर अदालतों में ये कह रहे हैं कि जज साहब मुझे आप पर तो दूर की बात है, मुझे पूरे इस सिस्टम के ऊपर यकीन नहीं है। उसके बाद जज साहब से इमरान खान साहब ने कहा कि मुझे वॉक की इजाजत नहीं है, मुझे बंद किया गया है, मुझे एसिडिटी हो रही है, मैं एक एथलीट हूं, मैं वॉक करता हूं, मुझे वॉक की जरूरत है। इस पर जज साहब ने कहा कि मैं खुद आज आपका सेल विजिट करूंगा, मैं आपके साथ जाऊंगा, आपका कमरा देखूंगा, आपकी जगह देखूंगा। और उसके बाद अभी ये खबरें आ रही है कि जज साहब ने फौरी तौर पर अहकाम जारी कर दिए हैं कि इमरान खान के कमरे के साथ वाली जगह पर जो एक बागीचा है, खुली जगह, वहां पर इमरान खान को वॉक की इजाजत दी जाए। और ये भी खबरें आ रही है कि जेल हुकाम बाकायदा से दीवार तोड़ेंगे, और दीवार तोड़कर इमरान खान के लिए वॉक की जगह उस बागीचे की तरफ बनाएंगे। तो सवाल ये भी उठने शुरू हो गए कि अगर दीवार तोड़ी जाएगी
اور وہاं پر واک کی جگہ بنائی جائے گی تو کتنی زیادہ محفوظ ہوگی اور اس کی سیکیورٹی کی کیا انتظامات ہوں گے. لیکن بہرحال جو واک کا مسئلہ ہے عمران خان کا, چلنے پھرنے کا مسئلہ ہے, اس کے حوالے سے احکامات جاری کر دیے گئے کہ عدالت انہیں باقاعدہ سے اب یہ ساری سہولیات پرووائڈ کرے گی. اس کے ساتھ ایک اور خبر ہے, اور خبر یہ ہے کہ آج اسلام آباد ہائی کورٹ نے ایف آئی اے جنرل باجوہ صاحب اور جنرل فیض صاحب کو نوٹسز جاری کر دیے ہیں. ساتھ ساتھ جاوید چودھری صاحب کو نوٹسز جاری کر دیے گئے ہیں, شاہد میتلا صاحب کو بھی جاری کر دیے گئے ہیں. ایک درخواست گزار گئے ہیں اسلام آباد ہائی کورٹ میں, اور انہوں نے جا کر درخواست کی ہے کہ جناب یہ جو جنرل باجوہ صاحب ہیں ان کی جناب ابھی جو ریٹائرمنٹ کی جو ایک لمٹ ہوتی ہے وہ بھی پوری نہیں ہوئی, لیکن اس دوران یہ کالم لکھوانا شروع ہو گئے, اس دوران یہ نیریٹو بلڈنگ انہوں نے شروع کر دی, اس دوران ٹی وی کا آن ایئر ٹائم انہوں نے لینا شروع کر دیا اور مخصوص صحافیوں کو بلاتے رہے اور ان سے ملاقاتیں کرتے رہے. جاوید چودھری کا آپ کو وہ کالم یاد ہوگا کہ جنرل باجوہ صاحب بسکٹ پورا ڈبو کر کے ایک رس کھاتے ہیں اور آدھا ڈبو کر نہیں کھاتے, پورا ڈبو کر کھاتے ہیں, اور اس طرح کی کالم یعنی اہمکانہ قسم کے جاوید چودھری صاحب لکھتے رہے. شاہد میتلا صاحب نے بہت سارے کالمز لکھے ہیں اور ان کے اوپر بہرحال وہ سٹینڈ بھی کرتے ہیں. شاہد میتلا صاحب کی ایک ریپیوٹ بھی ہے, ان کی ایک ریپوٹیشن بھی ہے, ان کا ایک احترام بھی ہے, لیکن جاوید چودھری وہ تو بالکل سٹھیا گئے ہیں, الٹی چھلانگے لگا رہے, عجیب و غریب سے گفتگو کرتے ہیں. کبھی کہتے ہیں کہ باتھ روم کی ٹنکی یہ ہو جاتی ہے, کبھی کہتے ہیں کڑک کڑک کر کے کنڈی کھلی. بشرا بی بی ان کے حوالے سے خاص طور پر رپورٹنگ کرتے ہیں, جادو ٹونا اس کے اوپر بھی بات چیت کرتے ہیں. پچھلے دنوں انہوں نے ایک ویڈیو بنائی تھی جس میں وہ ٹائٹل تھا اس کا کہ یورپ میں خواتین بکینی کیوں پہنتی ہیں. تو یہ نالج ہے جاوید چودھری کے پاس, اس میں کوئی ڈاؤٹ نہیں ہے. پھر مردانہ کمزوری ختم کرنے کے لیے انہوں نے ایک جڑی بوٹی بھی تیار کر رکھی ہے, اور جڑی بوٹی کہہ رہے ہیں کہ ساری مردوں کے جو آپ پاکستان کے اندر جو مردانہ کمزوری کی وجہ سے یہ ملک میں آبادی نہیں بڑھ رہی, تو مردانہ کمزوری کو دور کریں گے تاکہ ملک کے اندر آبادی میں اضافہ ہو. یعنی آلریڈی یہ 25 کروڑ سے تجاوز کر گئی ہے, لیکن جاوید چودھری صاحب کو لگتا ہے کہ ابھی بھی مرد پاکستان کے پتہ نہیں کس طرح سے کمزور ہیں اور وہ مزید اس چیز کو بڑھانے کی طرف گامزن ہے. تو لہٰذا جنرل باجوہ صاحب کو بھی عدالت میں طلب کر لیا گیا, جنرل فیض سابق ڈی جی آئی ایس آئی انہیں بھی طلب کر لیا گیا ہے, اور جنرل باجوہ صاحب کے حوالے سے ظاہر ہے آرٹیکل تو چھپے ہیں, جنرل فیض کے حوالے سے ابھی تک کوئی خبر یا آرٹیکل اس طرح سے کھل کر سامنے نہیں آیا, خبر سامنے نہیں آئی. لیکن انٹرسٹنگ بات یہ ہے کہ رجیم چینج ہوئی, اور اس رجیم چینج کے دوران جو شخصیات موجود تھی وہ ساری آج کسی نہ کسی طور پر قانون کے شکنجے میں موجود ہیں. اب ایک اور خبر ہے, اور یہ انڈیا کی کرکٹ کے اندر بدماشی ہے, یہ 2 نمبری ہے, اور یہ زینب عباس کے حوالے سے. زینب عباس پاکستانی پریزنٹر ہیں, کمنٹیٹر ہیں, بین الاقوامی شہرت یافتہ ہیں. یہ بھارت کے اندر موجود تھی اور ورلڈ کپ کے دوران انہوں نے کمنٹری کرنی تھی, لیکن انہیں وہاں پر ان کے ٹویٹس نکالے گئے, اور وہ 2006 کے 2004 کے ٹویٹ سے, اور وہ انہوں نے گاؤ ماتا کے اوپر کیے ہوئے تھے, یعنی بھینس کے اوپر, گائے کے اوپر, کاؤ کے اوپر, جنہیں ہندو ظاہر ان کا ایک نظریہ, ان کی عقیدت ہے, گاؤ ماتا کے ساتھ ایک خصوصی عقیدت ہے, اسے وہ ماں مانتے ہیں. بہرحال اس چیز کا تو احترام ہے, پاکستان میں تو کھائی جاتی ہے, حلال ہے, گوشت بھی اچھا ہوتا ہے, بڑا ٹیسٹی گوشت ہوتا ہے, اور اس کے اندر جو نیوٹریشنز ہوتی ہیں انسانی باڈی کو ضرورت بھی ہیں. لیکن بہرحال وہ کاؤ کو گائے ماتا مانتے ہیں, اور وہ ٹویٹس ہوئے تھے, اور اس کی وجہ سے زینب عباس کے خلاف نہ صرف بھارت میں کیس کیا گیا, بلکہ اتنا اشتعال بڑھا, اتنی بدماشی بڑھی کہ ان کا جو کانٹریکٹ تھا ورلڈ کپ کا ختم کرنا پڑا, اور زینب عباس کو فوری طور پر بھارت سے بھگایا گیا. یعنی لٹرلی انہیں بھارت سے نکلنے کے احکامات جاری کیے گئے, اور وہ فوری طور پر بھارت سے نکلے ہیں. اس کے اوپر جو بین الاقوامی کمنٹیٹرز ہیں, یہ جو لوگ دنیا وہاں پر موجود ہیں, وہ سوالات کر رہے ہیں کہ بی بی سی یہ کس طرح کا ورلڈ کپ چلا رہا ہے. یعنی ایک تو پاکستانی اس کو ویزے نہیں دیتے, پاکستانی شائقین کو ویزے نہیں دیے, پاکستانی جرنلسٹوں کو ویزے نہیں دیے, اور ایک خفیہ ورلڈ کپ کروا رہے ہیں جہاں پر پاکستانیت کو شامل نہیں ہونے دے رہے. باقی پوری دنیا وہاں پر موجود ہے, پاکستانی نہ بندہ جا سکتا ہے, نہ صحافی جا سکتا ہے, اور یہ کہتے ہیں دنیا کی بڑی ڈیموکریسی ہے, بہت بڑی جمہوریت ہے, اور وہاں پر اختلاف رائے مانا جاتا ہے, دیکھا جاتا ہے. یہ ڈھکوسلا جمہوریت ہے, یہ ان کی جناب برداشت ہے. کہ کمنٹیٹر کو صرف اس لیے نکال دیا گیا کہ اس نے ماضی میں کوئی گاؤ ماتا کے حوالے سے اس نے کوئی ٹویٹ کیے تھے. تو یہ کم ظرفی بھارت نے شو کروائی ہے. خیال رکھیے گا اپنا, اللہ حافظ.